कैसे बे झरनेश, आज पिलास नहीं तैं? मैं कहाँ पिलाऊँ यार, साले पैसा न कौड़ी। अरे मार रखो ना तोला, इंग्लिश पिलाहाँ चल तो। इंग्लिश पीथस के नहीं? नहीं, नहीं। का देसी महुआ लस? महुआ। अरे महुआ जोर नहीं सकाय गा संगवारी। और मोला लगथे कि अभी के माहौल के हिसाब से अभी मैं काबिल नहीं हन यार फिल्म बर, और जेन दिन हो जाबो फिर ओकरे साथ। भाई, अभी हमन जे मेर आए हन नींबू गार्डन, कोरबा। ई मेर अभी देखते देखते हमन तीन ठा ब्रेकअप देख डारेन। अब ब्रेकअप होए के बाद ओही टूरा साथ बैठ के जात हे टूरी ह। हमन एती वीडियो शूट करत हन, वीडियो शूट नहीं कर पात हन, काबर हमन देख के हमन के हंसी निकल जाथे। हमन ए देखा, अब जैसे बैठे ना, सामने कैमरा है हमर, हमर जस्ट पीछे में गले मिले थे, प्रपोज करत थे, रिजेक्ट करत थे। बगल के ला दिखाया जाए, बगल के ला। अच्छा स्टोरी लेके बनाओ करके। तो अब आने वाला कल में जय जोहार, राम राम, पालगी प्रणाम। अब बने रहा वीडियो में, चैनल में बंध के रहा, तेकर लिए सब्सक्राइब कर लेवा। अब बेल आइकन के घंटी ल दबा देवा, तेमा भगवान ह जाग जाए और बार बार वीडियो भेजते रहे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, आज हमर बीच में हावय अलकरहा टूरा, कोरबा के सुपरस्टार यूट्यूबर, जेकर 1 लाख सब्सक्राइबर हे। और आप मन ला देख के लागत नहीं कि झरनेश भाई के 1 लाख सब्सक्राइबर होही। त हमर भाई से हमन थोड़ा जानकारी लेबो कि वो ह यूट्यूब में कैसे आगे बढ़िस और का का करिस, है ना। तो पूरा विस्तार से हमन जानबो। त सबसे पहले तो झरनेश भाई, स्वागत है आप मन के। हमर एक शो चलत है, जेकर हमर शो के नाम है हमर सुपरस्टार। एपिसोड 1 के नवा हमर भाई हा, का बोलथे, वो सेलिब्रिटी है हमर छत्तीसगढ़ के। त पहला शो में स्वागत करथन हमर सुपरस्टार शो के। त झरनेश भाई, पहले अपन बारे में अपन नाम बताओ और कहाँ से अपन का चीज करथा तेला बता देवो। सबले पहली जम्मो झिन ला जय जोहार, राम राम, पालगी प्रणाम। और संगवारी हो, मोर नाम है झरनेश यादव। मैं यूट्यूब चैनल हवय अलकरहा टूरा, जेमा मैं ह आप मन ला हंसाए गुदगुदाए बर छोटे छोटे वीडियो डालथों। और मैं रहे बर तो छत्तीसगढ़ के हरव, बाकी कहूँ कहूँ गाँव जात रथों, कभू कभू ममा गाँव चल देथों। त यहाँ ममा गाँव यहाँ। हाँ। त हमर झरनेश भाई से हम ये जानना चाहबो कि वो ओकर यूट्यूब के जर्नी कैसे स्टार्ट करिस? अब यूट्यूब के मोर सफ़र रहिसे ते ह तो मतलब बहुत पहली से रहिसे शौक के वीडियो बनाओ, और धीरे धीरे कभू दो ठो तीन ठो, वो टाइम में पता भी नहीं रहिस कि यूट्यूब में ही डालना चाहिए। वीडियो बनाए के बहुत मतलब शौक रहिसे, कदा टीवी वगैरह देखो ना तो वीडियोज बनाए के शौक रहिसे खास तौर में तो। अच्छा, बचपन से? हाँ। बचपन से ही शौक रहिसे कि वीडियो बनाओ, एल्बम शूटिंग, ये सब चीज़ के बहुत शौक रहिसे। तो पहली तो या वो नहीं रहिसे कि यूट्यूब में ही वीडियो बनाना है, ऐसे करके कुछ में भी बनाओ, टिकटॉक में भी, मतलब यूट्यूब पहली बना चुके रहे, एक दो ठो डाल चुके रहे मैं यूट्यूब में, एक दो ठो ले ज़्यादा डाल चुके रहे। और दूसरे चैनल, भैया मन के चैनल में काम करत रहे, वहाँ भी मैं वीडियो डाले रहे, अब डलाए रहिसे वीडियो। ओकर बाद जब अपन चैनल में धीरे धीरे दो ठो तीन ठो, दो ठो तीन ठो करके डाले के चालू करे, जब वीडियो ला पसंद करत गिस, लोगन मन के पास पहुँचिस, ओकर बाद फिर कंटिन्यूटी चालू कर देहूँ। तो लगभग मोला अपन यूट्यूब ला खोले, जो मैं डालत रहे, भले बीच बीच में डालत रहे हूँ, बीच में नहीं कर पात रहे हूँ, काबर कि गाँव चल दे रहे हूँ, गाँव में ये सब चीज़ की सुविधा नहीं रहे, कैमरा वगैरह। फिर भी जुगाड़ पानी करके एक दो ठो वीडियो वहीं बना रहे हैं। तो 4 साल हो गिस मोला करीब करीब। 4 साल? हाँ, कि खाली यूट्यूब में अपन चैनल में करत। तो संगवारी हो, जैसे कि हमर झरनेश भाई ये बतात हे कि 4 साल ले वो फील्ड में काम करत हे और बतात रहिस कि बचपन से ही जुनूनी रहिस हे ये फील्ड में आए के। तो जैसे अभी थोड़ा टाइम पहले हमन बात करत रहन बिहाइंड the scene, तो आप मन बताया कि स्टार्टिंग में आप मन पंथी डांस करा या कैसे स्ट्रगल के जर्नी, बीच में आप मन ढाबा वाबा में भी काम करे हैं, साल 1.5 साल बतात रहा, तो वो जर्नी कितना स्ट्रगलिंग लाइफ रहिसे और अभी आपके लाइफ कैसे चेंज होए हे यूट्यूब के जरिए, ओला कुछ बता सकत हा? तो सबसे पहले तो गाँव में रहे तो यार, मैं ऐसे कोई काम नहीं हो जेला नहीं करे हूँ। काय, अब छोटे रहन त थरहा लगाए जान। हाँ। बड़े बाढ़े हन त ट्रैक्टर में बुता गएन, गाय गरुआ चराए हन, ढाबा में भी बुता करे हन। और ओकर बाद में यहाँ कोरबा में भी आके काम करे हन। मतलब काम बहुत करे हन यार। लेकिन वो दौर में ऐसे रहिसे कि वो कलाकारी के जो ललक रहे वो एक साइड में रहे और काम है एक साइड में काम रहे। एक साइड में। हाँ। मतलब काम करत करत कलाकारी, हाँ, अपन जो शौक है ओला पूरा करना है ना। हाँ, हाँ। तो अभी आप मन, का बोलते हैं, इतना आगे बढ़ गया, आप मन ला जो हमर जनता मन प्यार देथे, त त जनता के प्यार मिले के बाद आप मन ला कैसे लगिस के इतना सारा आप मन ला प्यार मिलत हे? त मैं देखेंव भाई के एक दाना जरा सा भी, 1 लाख सब्सक्राइबर हे, एक दाना जरा सा भी ना घमंड हे, ना कछु चीज के दिखावा हे। ये देखे, यहाँ तक अभी स्लीपर में भी भैया हमर साथ बैठे हे, एकदम नेचुरल जो हावय वही दिखात हे, कोई एक्स्ट्रा फिल्टर नहीं, कोई कुछ भी नहीं। तो ऐसने ही जनता जितना हावय हमर छत्तीसगढ़ के, एकरे ले ही भैया के, मतलब भाई के हमर वीडियो ला क्लिक होइस कि एकदम नॉर्मल है, हमरे जैसे वीडियो बनात हे, बहुत अच्छा करत हे। तो जनता के प्यार मिले के बाद आप मन के लाइफ में कुछ चेंजेस आइस कि आप मन फील करा कि एकदम मैं तो अब टॉप में पहुंच गया, ऐसे ऐसे कुछ? अब ऐसे बात तो है ही नहीं है, काबर कि जो भी है हमन के जनता हरे, जनता ही भगवान है। और जनता ला अगर हम घमंड देखाबो, तो का मतलब कि जे तुहला बढ़ाए हे, ओला अगर आप मन घमंड देखात हो। अब पहली बात, घमंड का चीज के यार, जो भी देन है, वही मन के देन है। हम तो कलाकार हन, बस हंसात हन, ओला पसंद करत हे, ओकर प्यार देथे, ओकर लिए तो हृदय से आभार हन। और हमेशा प्यार, जितना वो हमन ला प्यार देथे, उतने कन प्यार हमू मन करथन। बस बहुत अच्छा लगथे यार कि सब झिन प्यार मया दुलार देथे, बात सुनथन, कथे आदमी मन अच्छा लगथे, वीडियो अच्छा लगथे कथे, तो हमला खुशी होथे कि हमर कलाकारी ला जनता मन पसंद करत हे। और ऐसे आशा करथों कि हमेशा पसंद करत रहे। त झरनेश भाई, मैं ये जानना चाहत हूँ कि आप मन ला अभी यूट्यूब में आए के बाद आप मन ला छत्तीसगढ़ के जो और सेलिब्रिटी है और जो यूट्यूबर है, ओमन से आप मन ला सपोर्ट मिले है कि नहीं? अब आए के बाद तो बिल्कुल सपोर्ट मिले, ओकर पहली तो सपोर्ट नहीं मिले रहिसे। और आए के बाद सबे सपोर्ट मिलथे यार, जब सीढ़ी चढ़ जाहू ओकर बाद हाथ धर के खींचने वाला बहुत रथे। और बाकी ओकर पहली तो नहीं मिले रहिसे, बिल्कुल ये सही बात है, बिल्कुल नहीं मिले रहिसे, काबर पहचानत भी नहीं रहिस होही बेचारा मन। और कोकरो गलती नहीं कहा जाए, उहू मन पहचानत नहीं रहिसे, तो कहाँ ले कोई सपोर्ट करही भाई? पहली तो खुद कदम उठाए ल पड़थे, ओकर बाद दोस्त मन के साथ में दौड़े ल सीखथे लइका मन भी। तो ऐसे रथे। तो अभी भाई से हम ये जानना चाहबो कि भाई ह कौन से कैमरा से या कौन से मोबाइल से शूटिंग करथे, एडिटिंग कामा ले करथे, कौन सा माइक यूज़ करथे। बहुत झन जनता मन हमर जानना चाहथे कि झरनेश भाई ह का का इक्विपमेंट ला यूज़ करथे, तो ओकर बारे में कुछ बताना चाहिए। अभी तो मैं फिलहाल सबले पहली कैनन के M50 में शूट करत रहे हूँ। और मोबाइल से ही एडिटिंग करों। अभी सोनी अल्फा में शूट करता हूँ। सोनी और अल्फा। बिल्कुल मोबाइल के काइनमास्टर में ही एडिटिंग करता हूँ। और माइक के यूज़ भी मोबाइल से ही करता हूँ। मोबाइल मतलब मोबाइल से रिकॉर्ड। हाँ, अक्सर कर देखिया बहुत झन कमेंट भी करथे कि हमेशा मोबाइल रखे रहिथस। तो यार मैं देखाए बर मोबाइल नहीं धर रहा हूँ, वॉइस रिकॉर्ड करे बर धर रहा हूँ। हाँ, महूँ सोचेंव ये वीडियो शूट करत हे, इतना अच्छा कॉमेडी वीडियो बनात हे, तेमा मोबाइल काबर रखे हे? तो मोबाइल में भैया शूटिंग करथे, मतलब गाना, अरे यार, वॉइस ला रिकॉर्ड करथे, और ओला वॉइस ला रिकॉर्ड करके एडिटिंग में जमाना बहुत बड़े मशक्कत के काम है, एक एक ठो टाइमिंग में जोड़ना, है बस ओकरे लिए। और एमा आवाज क्लियर आथे कि जो अभी हवा चलत हवय, ये सब चीज के आवाज हमर ताय कैमरा बहुत जल्दी ओला सपोर्ट कर लेथे, वो सब चीज आवाज ले लेथे। तो ओकर लिए हम मोबाइल के माइक ला यूज करथन रिकॉर्ड करे बर, वॉइस रिकॉर्ड करे बर। त हमन अब झरनेश भाई से ये जानना चाहत हन कि हमर झरनेश भाई ह छत्तीसगढ़ी फिल्म में कब कदम रखत हे? अब कदम रखे के बाद तो ऑफर तो कई ठो आ चुकिस, हाँ, हाँ। लेकिन जा नहीं पाए। और कई ठे मतलब हमला लगथे कि यार अभी हमन ओकर काबिल नहीं हन। हाँ। अगर हो जाबो, कोई ले लगही कि हाँ काबिल है, तो बिल्कुल देखे ला मिलबो कि देखा तो संगवारी, 1 लाख सब्सक्राइबर अलकरहा टूरा, वो बोलत हे कि मैं अभी फिल्म में आए बर काबिल नहीं हूँ, तो ये गलत बात बोलत हे। आप मन में इतना टैलेंट है कि वो मन हाथ पाँव जोड़ही कि भैया तैं हमर पिक्चर में काम कर, कॉमेडी वाला कैरेक्टर ल कर, डेफिनेटली आप में काबिलियत है, तो ऐसा मत सोचा काबिल नहीं है ऐसे करके, ठीक है, आप मन भरपूर काबिल है। तो आप तो यार अभी तो इतना काबिल है कि आप खुद फिल्म बना सकत है। पर तो एक दो ठो फिल्म के आए रहिस हवय। और सबसे पहली तो मतलब यूट्यूब में कंटिन्यूटी नहीं करना है, ओकर ले पहले एक ठो मूवी मिले रहिस, जो मोर परम आदरणीय गुरुदेव जो है बुलाए रहिस हवय, करण खान सर जी है। तो ओमा मतलब जा नहीं पाए कोरोना काल के वजह से। अब हम हमर भाई से ये जानना चाहत हन, जो भी भाई हमर वीडियो बनाथे छत्तीसगढ़ी कॉमेडी, मैं हा अभी देखे हूँ, मैं थोड़ा रिसर्च मार के आए रहें, तो हर में छोटे छोटे मैसेज दे के कोशिश करत है। जैसे अभी एक, जैसे शादी कर डाले हस, त अपन बीवी ला ओकर मायके नहीं भेजस, बार बार ओमन ओकर मायका वाला मन बुलाथे। एक वीडियो रहिस ना, का नाम रहिस ओकर? उल्टापुर। उल्टापुर, उल्टापुर, उल्टापुर अभी वायरल हो रहिस हे। तो उल्टापुर में मतलब एक अलग तरीके से तैं सोच विचार के दिखाए रहे, है ना? ओकर बाद अभी आज के वीडियो में देखें तो जो शिक्षा, जो लइका मन मतलब अशिक्षित हे, अनपढ़ हवे, त अपन लइका ला अनपढ़ मत रखा, शिक्षित रखा, ऐसे करके ओकर बारे में एक बहुत सुंदर वीडियो आजेच अपलोड होए हे, ठीक है। जल्दी से आप मन जाके देखे, मैं नीचे लिंक डाल दहा डिस्क्रिप्शन में, आप मन जरूर जाके देखिए भाई के चैनल अलकरहा टूरा में नया वीडियो डाले। तो वही मैं जानना चाहत हूँ कि आप मन की ऐसे सोच विचार के कब से स्टार्ट करे, कैसे मैं आप मन वीडियो के द्वारा एक मैसेज देहूँ करके। अब मतलब कॉमेडी वीडियो सबे बनाथे, सब कोई अच्छा बनाथे कॉमेडी वीडियो। तो मैं सोचता हूँ कि कॉमेडी के साथ साथ अगर थोड़ा सा शिक्षा भी दे, काबर कॉमेडी ला आदमी एकदम दिल से ध्यान से देखथे, है ना? तो ध्यान से देखथे, तो ध्यान से थोड़ा सा अगर कुछ चीज़ सिखाए के कोशिश कर देबो, बाकी तो लइका हरन, हम कोई ला का सिखा सकबो। और अगर माध्यम से कोई ला सीख मिल जाथे तो बहुत बढ़िया बात है। तो बस ओकरे नाम से अच्छा। रहथे कि कुछ लास्ट में थॉट रहे, तेमा पब्लिक ला अच्छा लगे कि ये सही है। अच्छा, तो और जो अभी के जो नौजवान लइका हवय, जितना भी मैं देखत हूँ 15 साल, 16 साल से जितना भी बड़े, तो ओमन भी यूट्यूब में आना चाहत हे, यूट्यूब में वीडियो बनाना चाहत हे, कॉमेडी हो चाहे सिंगिंग हो, कोई सा भी, चाहे डांसिंग भी वीडियो हो, त ओमन 4-5 दिन वीडियो बनाथे, त डिप्रेस हो जाथे कि हमर वीडियो वायरल नहीं होते, या हमन एमा कैसे पैसे, जेमन पैसा कमाए के उद्देश्य से, मतलब समझत हा ना, जो स्टार्ट करत हे, ओमन ला, मतलब जैसे इंस्पायर होना चाहत हे, हमन ला देख के भिड़ना चाहत हे, तो ओमन ला का बताना चाहत हे कि जैसे, त भाई, ए बीच में मैं एक चीज और जानना चाहत हूँ, जो नान नान लइका है या जो भी है, जो मन यूट्यूबर बनना चाहत हे, ओमन के लिए एक संदेश कि ओमन कैसे यूट्यूबर बन सकत हे, कैसे अपन चैनल ला ग्रो कर सकत हे, अपन कुछ एक्सपीरियंस शेयर कर सकत हा? सबसे पहले तो मोर तो कोई एक्सपीरियंस नहीं है इसे। बाकी बस इतने कहा यार, मेहनत करत रहा, एक दिन ना एक दिन सक्सेस होबेच करथे। कंटिन्यूटी जरूरी है। कंटिन्यूटी जरूरी है। ओकर बाद में फिर अपन पब्लिक ला अच्छा लगही, तो भाई जानत हस यार, रातों रात कुछ भी चीज वायरल हो जाथे। रातों रात वायरल होथे संगवारी हो, रातों रात, है ना? तो हमार भाई ह जब पहली बार वायरल होइस, तो वो आप बता सकत हो ओकर बारे में एक्सपीरियंस, जब पहला वीडियो वायरल होइस भाई के? जब मोर पहला वीडियो वायरल होइस ना, तो मतलब मोला पता रहिस कि मैं वायरल हो चुके हूँ। काबर कि मैं यूट्यूब में वीडियो डाले रहे, लेकिन मैं यूट्यूब ला खोल के देखे नहीं रहे। अच्छा। जब दूसरे कोई बताइस, स्टेटस वगैरह में देखे, मोर पहला क्लिप वायरल हो रहिस था। ओकर बाद में थोड़ा सा अलग फीलिंग होइस, मोला लगिस कि दूसरा वीडियो भी बनाना चाहिए। फिर दूसरा बनाए, फिर कंटिन्यूटी करे के मैं चालू कर दे और ओनली फोकस सिर्फ वही में फोकस कर दे कि मोला सिर्फ वीडियो, स्क्रिप्ट, एडिटिंग और शूटिंग, एकर अलावा कुछ चीज ध्यान में नहीं रहिस। दिन रात भिड़े रहा। बस। ऐसे। त एक चीज और हमर जनता जानना चाहत हे कि ओमन, मैं देखे रहे कमेंट में कि झरनेश भाई हर बार तैं दरुहा के रोल काबर करथस, अहू में अतना अच्छा से काबर करथस? तो दरुहा के रोल करे के मोला का मजा भी आथे और मोर ऐसे कैरेक्टर है दरुहा के, हाँ। जेमा मैं ह वायरल हो रहे यार, तो मोला लगथे कि मोर ज्यादा पब्लिक मन दरुहा के रोल ला ही पसंद करथे। और अभी के जो जनरेशन हमर छत्तीसगढ़ में, हाँ। अब कहना तो नहीं चाहिए, हाँ। लेकिन जानत हो आप मन, अगर सीधा आदमी ला एक कति खड़ा कर दिया जाए और दरुहा आदमी ला एक कति खड़ा कर दिया जाए, तो लगभग लगभग सबे घर में दरुहा है। और तो यही बात है कि अलग से दिखथे दरुहा के पहचान। एक छोटे से झलक है दरुहा के। अब छोटे से चल, झलक मैं साथ देता हूँ। कैसे बे झरनेश, आज पिलास नहीं तैं? मैं कहाँ पिलाऊँ यार, साले पैसा न कौड़ी। अरे मार रखो ना तोला, इंग्लिश पिलाहा, चल तो। इंग्लिश पीथस के नहीं? नहीं, नहीं। का देसी महुआ लस? महुआ। अरे महुआ जोर नहीं सकाएगा संगवारी, महुआ जोन लो कौन पीथे? देख, जब तक है जी, हाँ। महुआ ल पी। ए, टार देती, महुआ ल कौन पी? अरे अमीर आदमी, रखे हो मैं हाँ पैसा। त संगवारी हो देखा, महू थोकन साथ दे, काबर महू एक्टर हो, वही खून है एक्टिंग वाला, और भाइयों को वही खून है। त हमन ये फील्ड ला नहीं छोड़ सकन, काबर के हमन ये फील्ड से प्यार करथन, मोहब्बत करथन, और वही ला हमन अपन प्रोफेशन बना के आगे बढ़त हन। आगे बढ़त हन। है ना? देखा, अगर आप मन कुछ भी यूट्यूब में करना चाहत है, यूट्यूबर बनना चाहत है, जब तक आपके दिल से नहीं आते, वो चाहत नहीं आते, है ना? पैसा ला देख के यहाँ पैसा कमाबो तो नहीं, हमन तो, मैं तो 4 आना नहीं कमात अभी, भाई लाखों कमात है, ठीक है? अरे दादा। मतलब चैनल 1 लाख सब्सक्राइबर है, जाहिर सी बात है, मेहनत करे रगड़ के, है ना? तो ओकर लिए कमात है। अभी मोर हा ओतना मैं ध्यान नहीं दे, ते कल नहीं होइस। त वही है, जेकर में अगर चाहत नहीं कुछ चीज करे के और यूट्यूब में आके, है ना, तो यूट्यूब में अपन 4 दिन वीडियो बनइहा, ओकर बाद अरे वायरल नहीं होते, ये नहीं होते कह के छोड़ के भाग जाते। तो आपके दिल से चाहत आना चाहिए, जो कुछ भी अपन करना चाहत हा, वही में आगे बढ़े ला, तभी आप मन कर सके। त अब यूट्यूब से पैसा के बात आ गए, तो हमन सब कोई जानना चाहिए कि भैया, भाई हा कतक पैसा कमाथे यूट्यूब ले? तो संगवारी हो, मैं हा बहुत ज़्यादा पैसा नहीं कमाऊँ, बस दो टाइम खाए ल मिल जाथे, वही बहुत बड़े सार है। हाँ। मोर राशन पानी चल जाथे यार, बस उतने पैसा मिलथे, और ज़्यादा पैसा मिलतिस तो महूँ कार वार में घूमते। शौक लागथे। मैं बोले रहेंव पीछे कैमरा में पंकज हे, ओला मैं बोले रहेंव, अगर मोर 1 लाख सब्सक्राइबर रहतिस ना, त आगी में मुततेंव मैं, कहत रहेंव। भगवान कसम मैं बोले रहेंव ये डायलॉग ला ओला, है ना। मैं घर में जाके अपन अम्मा ला भी बोलेंव कि यार, आज मैं 1 लाख सब्सक्राइबर वाला बंदा से मिलेंव, झरनेश अलकरहा टूरा, है ना, ओकर चैनल के नाम हे। ओला देख के लागबे नहीं करिस कि वो यूट्यूबर हे, वो अतना बड़े यूट्यूबर हे, ठीक है। मतलब 1 लाख सब्सक्राइबर होना मायने रखथे, ठीक है। और मैं एकदम सर्वसाधारण इसने देखेंव ओला, स्लीपर में, इसने टी शर्ट में, कोई एक दाना फिल्टर नहीं, कोई घमंड नहीं, कोई एटीट्यूड नहीं, नॉर्मल मिलिस भाई, ये बहुत अच्छा लगिस। ओकर बाद देखा, वो दिन मिलिस, उहू ला अच्छा लगिस होही, तभे आज मोर करा आके बैठे। हमन समझ जाओ, 2-3 घंटा ले मेर बैठे हन और अभी घूमे जाए के प्लान भी बने, तो घूमबो फिरबो मस्त। तो इसने हमर सुपरस्टार के पहला एपिसोड के झरनेश यादव, जेकर यूट्यूब चैनल के नाम हे अलकरहा टूरा, हमर भाई हे, हमर पहला शो में आइस, बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ मैं हा, हमर शो के पहला गेस्ट बने बर। और देखा, हमन कोई वो बाहरी आवरण स्टूडियो में नहीं बैठे हन, हमन सर्वसाधारण आदमी हन, नॉर्मल। इसने आके एक ठो पार्क में बैठ गए और ये वीडियो बन गए हमर, है ना। जो कुछ भी जानकारी से आप मन ला, जाहिर सी बात है, जरूर कुछ ना कुछ सीखे ल मिलिस होही झरनेश भाई से, है ना। तो इसने हमर सुपरस्टार जो शो हे, एला हिट करा, आगे बढ़ावा। और इसने मैं जितना भी सेलिब्रिटी छत्तीसगढ़ के, है ना, त हमर सुपरस्टार शो के माध्यम से भांचा रिपोर्टर बन के मैं हा आप मन ला स्वागत करके सब कोई के मैं हा आप मन ला कहानी बताहां, इंटरव्यू लेके दिखाहां। त इसने देखे बर हमर वीडियो ला नीचे सब्सक्राइब के बटन होही, दबा देवा, दबा के लाइक करा और शेयर करा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। राम राम।